स्वागत है फिर से मोर एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो, और आप मन बर एक स्पेशल व्लॉग लेके आया हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला स्टार्ट करथन हमर अपन सुंदर बाड़ी से। तो संगवारी हो, आप मन हमर मन घर के बाड़ी ला देख सकत हो, अतना मस्त हेवे। आप मन ला मैं एक एक करके दिखात हूँ कि हमर घर के बाड़ी में कौन से कौन से भाजी बो हेवे। अउ आप मन हा ला भाजी पसंद हे, जे जे मन ला पसंद हे, आप मन मोला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। त आप मन हा मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहो। अउ छत्तीसगढ़ के सबसे बढ़िया सब्जी जेला बोलथे भाजी, ओकर आप मन हा। तो संगवारी हो, हमन स्टार्ट करथन आज के व्लॉग ला। त देखथन संगवारी हो, ए देखो, ए भाजी ला कोन कोन चिन्हथे। अभी तो छोटे छोटे हे भाजी ह, देख सकथो आप मन सामने से कि ये का भाजी हरे। त संगवारी हो, आप मन ला बताथों कि ए भाजी के नाम हे चेच भाजी। सफेद चेच भी होथे एक ठो, अउ लाली चेच भी होथे। त संगवारी हो, हमर घर जो बोआ हे ना, अतना सारा, ये देखो, ए हा ना लाली चेच हरे संगवारी हो, एकदम जबरदस्त लगथे। एमे आमा खुला डाल देबे ना, त उ एकदम गजब लगथे संगवारी हो। लेके चलथन आप मन ला हमन हा हमर एक अउ भाजी के ओर। त संगवारी हो, ए हा संगवारी हो, अभी ना ए हा थोड़ा झड़ गे हेवे, पूरा ला हमन खा डरे हन। अउ ए ला बोलथे कांदा भाजी। ये देखो, आप मन हा अच्छा से दिखत नहीं होही। ये देखो संगवारी हो, एला बोलथे कांदा भाजी। हमन हा, हमर घर में वैसे ही बखरी में ना, जो बाड़ी बोलथे ओकर, वहीं से ही सब्जी वगैरह निकल जाथे। भाजी ज़्यादा बो हे नम्मो नानी हा। अउ त संगवारी हो, अउ आगे व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एला देख सकथो आप मन हा, कौन से भाजी हरे, आप मन बताओ मोला, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। ए हरे करमत्ता भाजी, जेला हमन साहू मन हा ना नई खान, अउ जे मन हा चढ़ा दे रथे, काबर कर्मा मैया बोलथे, मानथे करके, त एला बोलथे करमत्ता भाजी संगवारी हो। देखो आप मन हा, इतना बेहतरीन लगत, इतना सारा बोए हे मोर नानी हा, मस्त हो हे अभी बारिश में, वो एकदम अच्छा हो जाही। अउ आप मन ला लेगथन हमर दूसरा भाजी की ओर। त संगवारी हो, ए हरे हमर खट्टा भाजी। ए देखो, अभी तो ये कम हो हेवे, ज़्यादा इसने घर खाए बर हो हेवे। ए देखो आप मन हा, एकदम मस्त दिखथे भाजी मन हा। ए देखो संगवारी हो। अउ अभी लेके चलथन आप मन ला एक अउ भाजी के ओर संगवारी हो। यहू ए देखो खट्टा भाजी हरे, अभी ए हा ना, अभी बो हे नानी, अभी अभी बोइस हेवे, ए देखो निकल गे हेवे। अउ इहाँ संगवारी हो, ए करा मेथी बो हेवे, ते भी अभी छोटे छोटे निकलत हेवे। अउ संगवारी हो, ए हरे मिर्ची के पेड़, जेला बोलथे अंग्रेजी मिर्ची। ए देखो, अभी ना ए एकदम छोटे, एकर फूल मन ला देखो संगवारी हो, ए देखो, ए एकदम छोटे छोटे हो हे फूल ह एकर, अभी अभी बढ़े नहीं हे एहा। अउ सबसे स्पेशल भाजी हे संगवारी हो, ए भाजी, ए भाजी के नाम ला ना आप मन हा कमेंट में जरूर बताहू कि ये कौन से भाजी हरे। देखो आप मन हा कौन से भाजी हरे संगवारी हो, आप मन बताहू मोला, काबर कि स्पेशल भाजी हरे अउ सब झन खाथे। देख लो आप मन हा। अउ जे जे मन ला पता नहीं है, ओ मन भी कमेंट करहू, मैं आप मन के कमेंट के जवाब जरूर दूहूँ। तो संगवारी हो, इतना एती के बखरी मन के भाजी मन के आप मन ला पता चल गे कौन से कौन से भाजी अउ का का नाम है। अब ले जाथन संगवारी हो आप मन ला एती, एती अउ थोड़ा से अउ बो हेवे। त ए हरे संगवारी हो चौलाई भाजी, कले से बनाए रहे हमन ह, अच्छा लगिस हे यहू। अउ ए भी करमत्ता भाजी हरे संगवारी हो, एदे बोआ हे करमत्ता भाजी मन ह। अउ एती संगवारी हो, एती कुछ नहीं हेवे, अउ इही पूरा भाजी मन बोआ हे, लाली सेच मन ह। अउ ए हरे संगवारी हो कढ़ी पत्ता। ये देखो, एला तो सब झन खाथो आप मन ह। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे हमर बाड़ी हा, अउ हमर बाड़ी के भाजी मन कैसे लगिस हे संगवारी हो, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ कौन से कौन से भाजी के नाम आप मन भी जानथो, तेला भी बताहू संगवारी हो मोला। अउ बस, तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं एंड करथन हमन हा। अउ मिलथन संगवारी हो आप मन के, सॉरी, हमर अगले व्लॉग में। त अभी के लिए संगवारी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप मन ह दया मया बरसाए रखू अउ अइसने नया नया व्लॉग ला देखे बर संगवारी हो, आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू।